ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनौ स्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो
মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ।
ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः।
ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो महालक्ष्मै नमो नमः। ॐ पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातो
মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ। ওম পদ্মাসনস্থিতে দেবী পরব্রহ্মস্বরূপিণী পরমেশী জগন্মাতো মহালক্ষ্মী নমো নমঃ।